क्यों भगा रहे हैं? ऐसे बुला लिए और भगो भगो, उधर जा रहा है कुत्ते तरह का, इधर जा रहा है कुत्ते तरह का। जिसको मिल रहा है वो चार पांच लाख, किसी को नहीं मिल रहा है वो वैसे ही। मैनेजमेंट है वही गलत है। वही गलत है, मैनेजमेंट सही नहीं। एक एक को लाइन लगा के दे, जैसे वोट कैसे लेते हैं, इस नंबर आपका, उस नंबर, वैसे देना चाहिए। ऐसे करके फेंक रहे, ये क्या बात? जिसके नसीब में मिला वो चार, वही तो, जिसके नसीब में चार मिला, पांच मिला, किसी को तो मिला ही नहीं। तो ये कोई ना मैनेजमेंट सही नहीं। वीआईपी वाले मन, दीदी मन ह डब्बा के ऊपर में बैठे हुए हे, हाँ, सब भाजपा मंडल वाली है। और बाकी लेडीज मन ला दे हे, बाकी लेडीज मन एदे पास ले लेके हमन खड़े हैं सुबह से। हाँ, अपने मन के आदमी मन के लिए भी पैक करत हे, बाकी तो सब पहली बांट डले रहिस हे। और हमन लाइन में लगान, ये लाइन से वो लाइन, वो लाइन से वो लाइन जाते जाथन। अभी तक सुबह से धावन हमन ला मिले नहीं है। और अभी वहाँ पास हमन वीडियो बनाबो करके गेन खिड़की पास, तो खिड़की पास पूरा कार्टून मन के डब्बा ला के पैक कर दिस हे, हमन ला देखत करके। हाँ, साड़ी है पूरा, ओखर मन के नाश्ता पैकेट है, सब है ओखर मन पास। और अभी सब लेडीज मन है भाई, देखो, आप बस खिड़की पास खड़े रहिस हे वीडियो बनाए के नाम से, तो वहाँ कार्टून ला के पैक कर दी, तो अभी आप मन जाके देख लो। आप ला कैसे पता चलिस कि यहाँ साड़ी बटत हे? अरे भैया, मैं भी मंडल वाले हरों, महू कार्यकर्ता हरों भाजपा के। तीन झन के दे पास लेके खड़े हों, मोर बहन हे भाई, वो झन अउ हे, और ये जेकर पास पास रहिस हे, साड़ी मिली। सब ला, जेला नहीं हवे, वो मन ला दे गे हे साड़ी। अच्छा। अउ मन सब भगदड़ में ले ले हवे, अउ हमन पास के हिसाब से अपन चुपचाप शांत खड़े हन। पास तो है, हमन ला तो मिलबे करही, पर अभी तक शाम हो गे, 5 बज गे, 5:30 बज गे हे, अभी तक ले मिले नहीं है। संगवारी हो, बड़ा आश्चर्य के बात हे, महिला सम्मान समारोह रखे गे हे, लेकिन महिला मन ह गेट म खड़े हावे। कई झन ला लुगरा मिले हे, कई झन ला नहीं मिले हे, अउ कई झन ला मिले हे, त पांच ठन, छह ठन। दीदी मन के का कहना हे, बात करथन। काबर खड़े हो दीदी, मेरे का हो? साड़ी बर। साड़ी नहीं मिले? नहीं मिले हे। नहीं मिले हे। बंद कर दिस, वहाँ अंदर में तो साड़ी बचे हे अभी। त तुमन ला सम्मान करे बर बलाए हे, तुही मन के सम्मान नहीं होवत हे। निकाल दो, चलो बाहर में निकलो। आप कैसे करहू? कैसे करबो? दिही तब फिर जाबो। कई झन ला तो पांच ठन अउ छह ठन मिले। हाँ, मिले, मिले। गवर्नमेंट की तरफ से मिल रहा है तो क्यों भगा रहे हैं? बुलाए हैं तभी तो, हमारे वजह से तो नेता बने हैं ना। फिर क्यों भगा रहे हैं? ऐसे बुला लिए और भगो भगो, उधर जा रहा है कुत्ते तरह का, इधर जा रहा है कुत्ते तरह का। जिसको मिल रहा है वो चार पांच लाख, किसी को नहीं मिल रहा है वो वैसे ही। मैनेजमेंट है वही गलत है। वही गलत है, मैनेजमेंट सही नहीं। एक एक को लाइन लगा के दे, जैसे वोट कैसे लेते हैं, इस नंबर आपका, उस नंबर, वैसे देना चाहिए। ऐसे करके फेंक रहे, ये क्या बात? जिसके नसीब में मिला वो चार, वही तो, जिसके नसीब में चार मिला, पांच मिला, किसी को तो मिला ही नहीं। तो ये कोई ना मैनेजमेंट सही नहीं। वीआईपी वाले मन बर हरे, आंगनबाड़ी वाले बर हरे किथे। तो तुमन वीआईपी नो हरो? नो हन, तेकर सेती हमन ला नहीं देथे। मतलब वीआईपी के माथा में लिखा रही का? हाँ, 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 हाँ। अरे बता ना, अरे घरों घर डोकरी रही, तेला लेके बड़ा। अभी दे ना साड़ी, नहीं का? हाँ। नहीं मिलही तो आप का करही? का कर दिही तभे जाबो। ये बेचारी फुल्ली गिर गया, दुकान के रे। मेरा नाक का फुल्ली गिर गया है, और दरी लपेट रहे हैं, उनके हाथ में मिला है, मैं अंदर जाऊंगी बोल रही हूँ। तो दीदी, फुल्ली के लिए तो खोल नहीं रहे। तो 100 रुपया के साड़ी बर तोर 1000 भर के फुल्ली गंवा गे। हाँ बहन जी के फुटके में यहाँ लाइन से बांटतीस ना साड़ी, तो काकरो खिनवा नहीं गवातीस, काकरो साटी नहीं, ना काकरो फुल्ली नहीं गवातीस। हाँ। यहाँ तो डिसिप्लिन से बांटे भी नहीं है, फेंकते गए हैं, कोई झोंका तो चार टन, पाँच टन, कोनो मिलते नहीं है। तो जो सम्मान है, महिला के सम्मान के हिसाब से सम्मान नहीं हो। नहीं होए। मोर फुल्ली गिरे है, मैं फुल्ली बर खोल खोल बोला था, खोलत नहीं है। संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पर गेट ला बंद कर दे हे। महिला मन ला सम्मान करबो, साड़ी देबो एक ठन बोल के यहाँ बुलाए गे रहिस हे, वो गेट ला बंद कर दे हे, साड़ी वाड़ी कुछो नहीं देवत हे। जेला मिले हे तेला मिले हे, लेकिन बाकी मन ह एला पूरा लॉक कर दे गे हे। महिला मन यहाँ पर भीड़ लगा के खड़े हुए हे, लेकिन साड़ी नहीं मिलत हे। और जब हमन खटखटावत हन त दरवाजा भी नहीं खोलत हे। ओतना मात्रा म साड़ी आए हे तो का वो घर ले जाए बर आए हे? जिकर नाम से साड़ी आए हे ते मन ला सम्मान नहीं दे जात हे। ये कैसे व्यवस्था है सरकार के? हाँ, बोलो। हम लोग 10 बजे से आके बैठे हैं, एक भी साड़ी नहीं मिली है। हाँ, तो आप बिना साड़ी के घर जाओ? अब कैसे करेंगे, मिले नहीं रहे तो, मिले नहीं रहे, हम लोग क्या करेंगे? तो कोई को तीन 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 चार चार झन ले गए। मिले हैं, हम लोग को एक भी साड़ी नहीं मिली। हम लोग सुबह 10 बजे आके बैठे हैं। सब भगा दिस हमें। तो आप मन के जो मात्रा दिखत हे, बहुत मात्रा दिखत हे, और आप मन इतना झन बोलत हो कि नहीं मिले हे। नहीं मिले हैं हमन ला, नहीं मिले। नहीं तो हम लोग काहे के लिए रुकते यहाँ? घर भी जाते हैं, छोटे छोटे बच्चे हैं हम लोगों के भी। कार्यक्रम ला लेके का? हाँ। कार्यक्रम ला लेके। तेने बर वोटिंग ला दे वही है, बाकी इंसान वोटिंग नहीं दे बोला। अब बता, बात वही है ना, ओकर बर। तेकर से कार्यकर्ता मन धरत हे। मैं सीधा बतात हूँ। हमन नहीं दे वोटिंग, जेकर से जो मन नहीं दे। हाँ। जिसको नहीं मिला, उसको एक भी नहीं दे रहे। आओ। तो दीदी मन के आरोप हे कि जो कार्यकर्ता हे, तिही मन हा चार चार पांच पांच ठक धर धर के गे हे, अउ हमन ला नहीं मिले हे, अइसे कहि के महिला मन के आरोप हे। एक ठन नहीं मिले हे हमन साड़ी, कब से लाइन लगा के खड़े रहे। अउ बाकी झन ला देखबे तो झोला भर भर के लेके गे। ये तो साड़ी के बात हे, खाना पीना के व्यवस्था, खाना वाना खाए हो आप? खाना खाए। लेकिन ना, ओमन ला देना रहिस ना मैडम, तो गेट में खड़ा होके बांटना रहिस एक एक झन ला। ऐसे फेंक के देना कोई सम्मान नहीं है। नहीं है। हमेशा नारी सम्मान लिखा है हर जगह है। काय सम्मान है तोर ऊपर फेंक के दूं, लेबे दे। हाँ, ये तो गलत बात है। जेन ला मिला थे, तेन ला चार हाँ, बहुत सारा रखा है भैया, सब अपने अपने में बांट रहे हैं उन लोग, लेकिन ना इतना पब्लिक खड़ा रहे, एक ठो साड़ी नहीं दे रहे हैं। पास के लिए उसी को बोलते हैं। पास वाले को क्यों नहीं मिला? पास मिले हे, पास रखे के बावजूद भी साड़ी जो हे, ये मन ला मिले नहीं हे। अंदरे अंदर से साड़ी मन ला धर के जात हे जो कार्यकर्ता मन हे। बड़ा ही आश्चर्य के बात हे, महिला मन के इतना बड़े अपमान शायद ही होना चाहिए। त एती कति बर गेट हावे, कति जही ओमन? अब खाली कार्यकर्ता ही के उसमें से जीतेंगे। अब हाँ, जनता पार्टी अब ना इस बार नहीं आएगी लगता है। देखो, इतने सारे जन बहन लोग सब जा रहे हैं खाली हाथ। बताओ कैसे होगा? जो मंत्री जी हमर लक्ष्मी राजवाड़े जी, ओला लेके का कहू? ओला लेके का कहि सकथन बहिनी, ओ तो सब दिखतेच हे। लुगरा तो नहीं दिस, ठग दिस। हाँ, ठग दिस। मतलब ओकर गलती नहीं है, बटैया मन के ज्यादा गलती है ना मैडम। वो बांटने वाला ला संदेश देना चाहिए ना कि गेट पे बांटो ताकि सब महिला ल बराबर मिले। ये थोड़ी है कि ते फेंक फेंक के बांटबे, ये गलत चीज है और ये ला नहीं करना चाहिए। फेंक फेंक के। क्या, दौड़ा भागी में पूरा कार्यक्रम करवाना चाहिए, नहीं तो कार्यक्रम नहीं कराना चाहिए। अब देखो, आप ही देखो, आप ही देखो, आप ही देखो, अभी दरवाजा, अच्छा। दीदी हा बहुत समस्या में हे, बहुत दुख हे दीदी ला, खटखटावत हे लेकिन दरवाजा ला खोलत नहीं हे जो कार्यकर्ता मन हे। कोन जनी अंदर म का करत हे, साड़ी के हेर फेर करे जात हे कि का करे जात हे, समझ म नहीं आवत, खोलत नहीं हे। अउ दीदी मन यहाँ पर खड़े हावे। तोर फुल्ली कतना के रहिस हे? 1500 के रहिस हे। एकदम झिका पुचका भीड़ भाड़ रहिस हे। हाँ। इसको दे दो ना, ये इसके लिए। भैया, थोड़ा सा खोलो ना, मेरी फुल्ली गिरी है, उसको खोलो भैया, दही लगा दो। फुल्ली गिरे है ना, मेरी फुल्ली। मेरी फुल्ली गिरे है, मोला साड़ी नहीं चाहिए, फुल्ली चाहिए। अरे भैया, खोल ना गा, हमन मीडिया वाला हरन, खोलो ना जी। मोर फुल्ली गिरे है ना, मोर फुल्ली, मोर फुल्ली गिरे है। अभी वायरल है। इतना आपके अंदर में आगे बढ़ा के नहीं, मोर फुल्ली गिरे, भगवान कसम भैया, मोर फुल्ली गिरे, मोर फुल्ली है। एकदम और मजाक लगत ले बता। खोलो ना भैया। हम खाली आ जाएंगे। वो खड़े, खड़े, खड़े ले बता। मोती ले चार बार गए भाई, नहीं खोलत हे। संगवारी हो, शायद ही महिला मन के इतना बड़े अपमान होवत होही, ये मन आवाज लगात हे, खटखटात हे, लेकिन जो कार्यकर्ता मन हे, खोलत नहीं हे। बहुत देर के आसपास घूम गए होंगे, फुल्ली बस। सुबह 9-10 बजे आके बैठे। तो कोई बोल रहा है मेरे को दो दे देना, कोई बोल रहा है मेरे को तीन दे देना, वो सब यानी कि ना वहाँ सब देख रहा था। अगर मैं झूठ बोल रही हूँ ना, और भी लेडीज लोग देखे हैं, ये देखे हैं, उन लोग से भी आप पूछ लो। नहीं तो ये एक चीज तो बांटत हे, कहात हे, अब्बड़ अकन हावे, कहात हे, सबो झन कहात हे ना। हाँ, तो देना चाहिए ना भाई। जैसे देखो, सरकारी चीज है, सरकारी हिसाब से बांटो ना आप। आप अपने अपने उसमें क्यों बांट रहे हो आप? संगवारी हो, पैसा के धांधली देखे होहू, सब चीज के धांधली देखे होहू, लेकिन पहली बार हे जो लुगरा के धांधली होवत हे, अउ उहू में भाजपा सरकार के शासन में। यहाँ पे ना देना, सबको देना चाहिए। नहीं, बोल ना, बोल, ये चीज ला बोल के, एक मिनट। संगवारी हो, अतना बड़े धांधली हे, एक ठन लुगरा बर महिला मन ला बलाए तो हे सम्मान करे के नाम से, त कभू ए गेट म दौड़ाथे, कभू वो गेट म दौड़ाथे। लुगरा अगर देना नहीं हे त महिला मन ला बलाना नहीं रहिस, लालच देना नहीं रहिस हे। अब लालच दे के बाद बिचारी मन ला ए गेट ले वो गेट भटकावत। पहले ए गेट में बुलाइस हे भैया, फिर बोलथे कि ओ पार गेट हे, फिर ओ पार से फिर ए पार गेट में भेज दिस हे भैया, लेकिन दरवाजा ला नहीं खोलत हे, एकदम परेशान कर डाले हे। जब बुलाए हे तो सम्मान के साथ देना चाहिए ना। गेट के पास सबो महिला मन खड़े हे, सिर्फ एक आस में कि एक आध ठन लुगरा हमू मन ला मिल जातिस, लेकिन लागत हे कि भाई से ही तीजा के लुगरा मिलही, तुमन ला यहाँ से तीजा के लुगरा नहीं मिलही। सुबह से शाम तक खड़े हावे। अउ कोई दीदी मन बोलहू? दीदी, आप बोलहू तो। कोई बोलहू अउ कोई? बोल नहीं मामी, बोल, बोल, लुगरा मिला है? नहीं मिले। हाँ, बोल, बोल, नहीं मिले। बेटी, लुगरा नहीं मिले दाई, लुगरा नहीं मिले। लुगरा देख बर बलाए रहिस हे। हाँ। लुगरा नहीं दे। हाँ। कितना बेर के आए हैं? हमन बिहनिया के आए हन दाई। अब कैसे करबे दाई? त हमला नहीं मिले बेटी, त बैठे हैं। का करना? दाई तको कहत हे कि लुगरा नहीं मिले हे, सुबह ले शाम हो गे, लुगरा बर खड़े हों कहिके, लेकिन नहीं मिलत हे। ज्यादा ढकलत, ढकलत। ढकलो मत, ढकलो मत, ढकलो मत। ढकलो मत। ढकलो मत दीदी हो। नहीं खोलत हे, खोलत नहीं हे, ढकलो मत। कइसे दीदी, मायके के लुगरा ह पुरथे वो, अइसन लुगरा नहीं मिले, नहीं पुरे कहिके बिल्कुल सही बात कहिथे, है नहीं? भैया, गेट काबर नहीं खोले जाथे? काबर महिला मन ला साड़ी नहीं दे जाथे? गेट काबर नहीं खोले जाथे? गेट काबर? गेट में का बताओ, मैं खुद ऑडिटोरियम स्टाफ हूँ, इस कार्यक्रम वाला खोलन नहीं देते। काबर, कारण का हे? कुछ नहीं, अंदर में भीड़ के कारण खोलन नहीं देते। बोलवात हे ना मन। आप सुनो ना, उधर से खुद से देख सकते हो आप। दरवाजा बगल से। देखो, हमन जनता के सुनाई करे बर नहीं, जब ये दरवाजा, वो तरफ के दरवाजा खुला है, हाँ। तो वो दरवाजा से नहीं चले जाओ, यहाँ वाला ले जाओ। एकर मन के आरोप हे, ओती गे हन त ओती बंद कर दे, ओती आए हन। हमन नहीं करत हन, दाई, अउ का? अब ओती का हमले बता। अब वहाँ डान करे, ओती ले मेरा, हाँ, मैं ले मेरे। अब सुन तही च सुन। सुनत हस नहीं। किसी को मिला तो चार चार मिला और किसी को एक भी नहीं मिला। सब 11 बजे से आके खड़े हैं, सब महिलाएं यहाँ पर। किसी को मिला तो चार चार को मिल गया है और किसी को एक भी नहीं मिला। हाँ, सब पास रखे हैं, सब पास रखे हैं। और बाकी और महिलाएं अंदर घुसी हुई हैं, उन लोग को दिया जा रहा है। सब अपने अपने आदमी लोग देख रहे हैं। वो है साड़ी, साड़ी है अंदर में, है साड़ी। हमन 11 बजे से आए हैं, सब 11 बजे से आए हैं हमन। 11 बजे से सब, ओमन स्वयं जानत हे कि चार चार सब लेके गए, सब पता है, चार चार लेके गए। जेला नहीं मिले तो एक को नहीं मिले। पास लेके खड़े हैं, सुबह से अभी तक नहीं मिला है हम लोगों को। नहीं तो ये खड़े हो, किसका खोलने वाला ओती चलो तुम। बैठक नहीं देवे। हटाओ मत। दीदी हो, हटाओ मत, दीदी मैं दे रहा हूँ। कैसे करबो? ओती जाबो हमन, कैसे करबो? हमन चल ना, देख के देख। हमन सुबह का आदमी आए हे ना, हैं? भात साग खाए हस कि नहीं खाए? खाना खाए? खाए च नहीं ना, खाना वाना। भातो नहीं मिले? हाँ, हाँ। नहीं दे हे, नहीं दे हे। कोई नहीं मिले हमन। आए ना हमन। अला मिले होही ते लुका दे होबे का? ओ, ऐसे हो नहीं सकता। मैं तो खिड़की देखकर बाहर को कूद के निकल। अंदर में जाके ना, ये यहाँ पास से भाई खिड़की। हाँ। मंडल वाली दीदी मन का कहत हे? सब मंडल वाली दीदी मन ह डब्बा के ऊपर में बैठे हुए हैं। हाँ, सब भाजपा मंडल वाली है। और बाकी लेडीज मन ला दे हे, बाकी लेडीज मन एदे पास ले लेके हमन खड़े हन सुबह से। हाँ, अपने मन के आदमी मन के लिए भी पैक करत हे, बाकी तो सब पहली बांट डले रहिस हे। और हमन लाइन में लगान, ये लाइन से वो लाइन, वो लाइन से वो लाइन जाते जात हन। अभी तक सुबह से हमन ला मिले नहीं है। और अभी वहाँ पास हमन वीडियो बनाबो करके गेन खिड़की पास, तो खिड़की पास पूरा कार्टून के डब्बा ला के पैक कर दिस हे, हमन ला देखत करके। हाँ, साड़ी है पूरा, ओखर मन के नाश्ता पैकेट है, सब है ओखर मन पास। और अभी सब लेडीज मन है भाई, देखो, आप बस खिड़की पास खड़े रहिस हे वीडियो बनाए के नाम से, तो वहाँ कार्टून ला के पैक कर दिस, तो अभी आप मन जाके देख लो। अच्छा। आप ला कैसे पता चलिस कि यहाँ साड़ी बटत हे? अरे भैया, मैं भी मंडल वाले हरों, महू कार्यकर्ता हरों भाजपा के। हाँ। तीन झन के दे पास लेके खड़े हों, मोर बहन है भाई, वो झन अउ है, और ये दे जेकर पास पास रही थी, साड़ी मिली। सब ला, जेला नहीं हवे, वो मन ला दे गे हे साड़ी। अच्छा। और वो मन सब भगदड़ में ले ले हवे, और हमन पास के हिसाब से अपन चुपचाप शांत खड़े हन। पास तो है, हमन ला तो मिलबे करही, पर अभी तक शाम हो गए, 5 बज गए, 5:30 बज गए हे, अभी तक ले मिले नहीं है। वीडियो बनाबो करके गेन खिड़की के पास, वहाँ कार्टून के डब्बा ला भी रख दे, या तो विश्वास नहीं तो आप मन जाके वहाँ पे देख लो। आप भाजपा के बड़े नेता मन ला काय कहू, का संदेश दू अपन कार्यकर्ता के नाते? अरे भाई, ये देखो, महिला मन आए हैं, अपन कुछ भी मतलब घर टाइम दे के, अपन समय दे के आए हैं। सुबह से शाम तक कोई तो खाना खाए, कोई नहीं खाए। और हर लेडीज मन तो थोड़ा बहुत आशा लगेच रही ना कि हमन ला भी कुछ मिले। काबर कि ओमन और सुबह से आए बेचारी मन, हाँ। अपन वोट के आज अगर ओमन ला सम्मान मिलत हे, तो वो ओकर हक हे। और सम्मान तो सबके लिए करना चाहिए ना, एक के लिए नहीं। आधा ल करत हे, आधा लेडीज मन ला नहीं करत हे। इमे सरासर कार्यकर्ता मन के ही बेईमानी हे। और नहीं तो का है, और सब अपन आदमी मन ला देवत हे। वो दिन हम बोलबो भैया, जहाँ तुमन कार्यक्रम रखथो, आधा साड़ी गायब हो जाथे कि देबो। वहाँ का जो काम करथे ना, ओमन पूरा साड़ी गोंद नेता मन हा पैसा कौड़ी के धांधली करथे, समझ आथे, लेकिन यहाँ लुगरा के लुगरा के धांधली करत हे। हाँ, तो अपन भाई मन बुलाए लगी सोई नेता। पब्लिक ला बुलाए काबर हे? हाँ, नहीं बुलाना नहीं। तीजा के रोटी खाए बर आओ का? तीजा बड़ा रोटी खिलाती। हाँ। दूसरा डहर लेगत हे। अभी बता, बोलना भी, बोलना, आप दूसरा देखे जो बुला देंगे। अब ए मेर ले खड़े खड़े हमन ला काफी टाइम हो गए हे। अब जो कार्यकर्ता मन हे, दूसर तनी भगावत हे हमन ला कि ओती मिलही कहिके। कोई खाना भी नहीं खाए अभी। और बनी रहे। के बाद ना, ओला भी यहाँ लेगे, वो कार्टून ला भी ये दे हटा दे हे। अभी पूरा कार्टून है। कार्टून पहली पूरा पैक रहिस हे, तो पैकिंग ओमन करत रहिस, तो सब झन देखत रहे यहीं से। तो हमन ला देखत हे करके ना, अपन खाली कार्टून मन ला यहाँ ला के रख दिस, तो साड़ी मन ला पैकिंग करके ओदे लेगे। अउ ये मंडलेच के मन हरे? मंडले के हरे, अधिकारी मन हरे। एक झन मैडम तो मैं अधिकारी हरों, मोला इसे दबाव बनात हस बोलत रहिस मोला तो। तो अधिकारी का खाली हे? हमरे मन के तो अधिकारी हे का? मैडम के नाम हम जानत हो गा? नहीं, ओकर नाम नहीं जानों मैं। अच्छा, जैसे भाजपा के सरकार हे, वैसने वहाँ के जो कार्यकर्ता हे, तिकर मन के भी पावर अब्बड़ हे संगवारी हो। जो महिला मन ला बला के भी इसे अपमान करना उचित नहीं हे। कार्यकर्ता मन के कहना ये हे कि हमन अधिकारी हन, आप मन ला पता नहीं हे का, ऐसे ऐसे जवाब दे जाथे।